दिल के निमन दिमाग से अच्छा लगे। देखिए कुल यूट्यूब मोबाइल में रिकॉर्ड होता वीडियो तली आगे आई रौरा दिल के निमन दिमाग के अच्छा लगे नी रौरा हंसे नी तो छोट कोनो बच्चा लगे नी अहे चांद निहन चेहरा पे मेकअप के का जरूरत बाटे बोलू बाबू हे चांद निहन चेहरा पे ए निशा हे चांद निहन चेहरा पे मेकअप के का जरूरत बाटे ए निशा जी कसम खा के कहतनी रोरा बे मेकअपो के बड़ा अच्छा लगे तनी एगो ताली बजाई अगर अच्छा लागल होके। लेकिन हम एगो बात कह ऐसा लड़की प्यार करेली सना परियारी प्यार करावेली स प्यार के फूल दिल में खिलावेली स हमने निहन लइकन के गली में बोला के झूठों के छत पर ओढ़नी डोलावेली स आई प्रेम बड़ा कातिल होला 2-4 महीना बाद सीधे तिहाड़ जेल धरावेली स। आजकल के प्यार आजकल के प्रेम वाले की निशा जी रौरा के देख एगो और शायरी याद पड़ता कि जेकर सूरत नहीं खे वो सिंगार का करी ए निशा जी जेकरा भी दिले नहीं खे प्यार का करी। आजकल के दिल मार्केट में खिलौना निहन बेचाता अब हमनी निहन गरीबासी की भी माले नहीं खे बाजार का करी। तो हम चाहब जे बड़ा अच्छा लगल निशा जी के आप सब इतना प्यार देतनी प्रिय भाई गोलू राजा के इतना प्यार देनी म्यूजिशियन टीम भी हमारे मंच पे आ गई बा यही मिजाज के साथ। अभी यहाँ के वो गाना गोरी तोर चुनरी पर लाल लाल रे पूरा लोग प्यार देले रहे आई हम निशा जी के माइक देतनी तनी चाहब जे तनी को हाला करके ताली बजाओ लो सब लोग मिजाज के साथ। हेलो गाई घूम घूम खूब गाई बिक्की बाबू खाली प्रियंका तिवारी के जोरे पड़ल बड़ा। एकरा पहले काव्या कृष्ण मूर्ति के जोरे रहे एकरा पहले काव्या जी के लेके चलत रहे देखा ओए में ना डराई ये बात तो हम मुंह पे बोले वाला बनी हम केहू के ना तेल लगाई ना हम केहू तेल मांगी जोन बात बा मुंह पे होखी हम काहे पहले वाला नाम ले हम जहां से जानत नहीं उहे से कहो आई एगो बहुत ही सुंदर से गीत लेकिन बिक्की जी दिल तोड़ दे रहे हैं आप दिल तोड़ रहे हैं। हां अब बोलो तनी देखिए क्या बोलल चाहत रहा। दिल इसलिए तोड़ रहे हैं कि आपने मुझसे वादा किया था कि अब मैं ये सब काम नहीं करूंगा। हम भी अगर दिल की बात बताने पर उतर आए तो क्या होगा। गांव बलुआ में निशा जी हमें बदनाम कर रही हो हम भी छपरा की बात आज बताने पर उतर आए तो क्या होगा। कुछ बात है मेरा निशा जी आपसे हम दिल ना तोड़ीला हम दिल कभी तोड़बे ना करीला। दिल से दिल मिला के देखो तार हो जाई दिल से दिल मिला के देखो तार हो जाई। आज भरल गांव बा बलुआ एक बार प्यार से दिल मिला के देखा निशा जी हमेशा खातिर तार हो जाई। तू काहे ऐसा चाहे लो कि हम तार दिल तोड़ीला हमको वो दिल तुरबे ना करी। ऐसे हम कहिला जितना भी लोग जुटल बा सबके खातिर आज बलुआ में रौराइल बानी कुछ भाई तरह के भाभी कला तो हमारे एगो बात याद पइला कि कभी कभी रौरा दूध से निमन आनंद के मलाई लगे नी ए निशा जी साच बाती बा रउआ फलुआ उलन के भौजाई लगे नी तनी ताली बजाओ लोग निमन लागल होके बात दिल हम तुरे वाला बात हम दिल जोड़े वाला बात करीला प्रॉमिस किए हैं तो वो वादा निभाएंगे। एगो गीत गाई ओकरा बाद हम चाहो कि निशा जी के हाथ में एगो माइक रहे एगो माइक निशा जी के छोट बहन प्रियंका के हाथ में रही आ एगो माइक सनी पड़े के हाथ में रही आ हम बोलू बालू तो पढ़ले में नहीं जा तरौरा कुछ मन के बात बोकरा के गा दी सनी भी आ गइल सनी बाबू जुरे हमें एगो कार्यक्रम हम लोग 6 नवंबर के कइनी है बलिया में। बलिया हमार बहुत प्रिय जगह बा जहां से हम स्टार भइल बानी बलिया जगह बा। जितना हम छोट चाहे बड़ चाहे जितना स्टार एक स्टार 2 स्टार 3 स्टार 4 स्टार जवन स्टार रहुआ सब देले बानी इंडिपेंडेंट देले बानी केहू के जोरे गाना गा के हम हीरोइन और गायिका नहीं बनल जवन बनल बानी सब रहुआ सबके देन बा ना हम पवन भैया के संगे गा के हीरोइन बनल बानी और गायिका बनल बानी ना हम केहू के जोरे गा के बनल बानी। अब बलिया में जब कार्यक्रम भई रहे ओमैन हमारा सनी जी के इतना गाना और रील वायरल हो गई बा
ओकर बहुत बहुत धन्यवाद बा सब करा के कि एनकर गाना करिया काजर भी रुआ सब लोग बहुत पसंद करतनी और सच में बहुत गाना बढ़िया बा। ऐसे ही गाना गावत रही सनी बाबू और सनी बाबू के का कही पहले ही आके भगोना भगोना को देना हो। सनी पांडे निशा पांडे की दोस्ती ना टूटी कभी ना टूटी। मनोज भैया रउरा कमेटी के भी चल जाइए निशा जी, रउआ पवन भैया के नाम रखनी है आ सनी जी के रउआ दोस्ती ना टूटी। हम जानत नहीं कि रउआ गुल्लक के सिक्का ना पूरा के पूरा 2000 है, हम नदी है तो रउरा मझधार है। आज रउरा अंदाज बदल लागता। ए निशा जी कैसे कहे कि अपना पियावा से पहले रउआ हमार है। हम चाहब जे कभी दोस्ती टूटी ना। मनोज भैया रुआ कमेटी के भी चल जाई, रुआ कुछ गीत गाई हम सनी जी के। आप प्रियंका और छोट बहिन तो हम प्रियंका तिवारी से भी आग्रह करब कि तनी तू मंच पे चल आओ। वाह।